आज भैया आ गलती पप्पा, भैया आ गलती, भैया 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 प्रणाम, भैया प्रणाम प्रणाम, भैया भैया ए भैया कौन लो? के जितलै रे? के जितलै? हां, के जितलै? फरका धर ले लो का तोरा? अगे मैया, ऐसन मैच हो रे। हां, कौन लो? रगड़ रगड़ पिटिया, रगड़ पिटिया, रगड़। फरका धर ले लो। ऐसा मैच हो रे मर्दे। अरे कौन लो? जितलै के रे, इंग्लैंड के न्यूजीलैंड रे? मर्दे, इंग्लैंड न्यूजीलैंड के मैच में तोरा फरका धर ले लो। अगे मैया, इंडिया रहता फाइनल में तो मार दे पूरा। तोरा हार्ट अटैक आए तोरा मारे का हल। अगे मैया, ऐसा मैच हो भाई मर्दे। सम्मा के अंकल फोन कर लेथिन हमरा के बिटुआ पहुंच के घर है। तो पहुंचली ना। आओ आओ आओ, इंडिया ओकर मैच रहतल तो तोर तो हार्ट अटैक आ जतलो। चलता तू, हम कौची कहते अंकल से। हमरे इते हल मर्दे, हिंदुस्तान में कितना लूढ़ा जीथिन, लटक जीथिन हल। अगे मैया, ऐसा मैच हो भाई मर्दे। तो तू कौची खेला हल? खाई भी कुछ मर्दे, मैचवा ऐसा हले कौची। मैचवा हले, भांग उंग पिला। जीतला। हल। जीतला के जेना बताओ, कनमा में से धुआं निकल रहलो है। जीत गेले इंग्लैंड। इंग्लैंड जीत गेलै? ता। ता रोक दल के हल्का ई कोई दू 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 कितना निकल, 200 दू दू 242 बना लेल इंग्लैंड। ना। ता कैसे जीत गेलै? टाई हो गेले, टाई। अच्छा, टाई हो गेलै। हाँ। टाई हो गेलै तो सुपर ओवर होलो होत। टाई हो गेले तो फिर होल के सुपर ओवर होले हल। हाँ, सुपर ओवर होले ले। त ज्यादा रन मार दल इंग्लैंड। ज्यादा रन कहाँ मार के इंग्लैंड? हाँ? मार के 15 गो रन मार के। इंग्लैंड वा? हाँ। और न्यूजीलैंड? और न्यूजीलैंड उतर के सेकंड में। हाँ। तो सेकंड में उतर के देखो छक्का मार के जी न्यूजीलैंड। हाँ। और दौड़ते दौड़ते पहुंच गए उतना रन, ड्रा हो गए फिर हो। माने फिर वहू 15 मार दल काय? हाँ, ओहू मार दल के 15। तब वो इंग्लैंड कैसे जीत गेलै? अरे जीत के जानो कैसे? कैसे? कौची तो ये सब चक्रविधि भी आज लगा दलथिन। चक्रविधि भी आज? हाँ जी, कैसे तो ऐसे ऐसे घुमा दलथिन, कहलथिन कि नहीं। तो न्यूजीलैंड जनरल कैटेगरी हले रे कि ना। उतने नंबर ले के तब यो पीछे रह गेल इंग्लैंड, इंग्लैंड भी के रिजर्वेशन मिलल हले रे। अरे न्यूजीलैंड आवाज थोड़ा एस सी एस टी से ना जरे। का बात करें? हाँ, एस है। सी कौन एस विदेश में ना चला है एस सी एस टी, खाली इंडिया में चला है। ना ना, एस सी एस घंटा चला है। अरे उन्ने के एस सी एस टी ओन्ने के ना चला है रे। ओन्ने के उल्टा हुआ था। विदेश में सब न्यूजीलैंडीय होवा हथिन, चाहे इंग्लैंड में सब ब्रिटिशर हथिन। त कुछो कर लेते लेकिन- त होवा अथी होलो होत, कैसे मास्टरवा बढ़िया राइटिंग के नंबर दे दे ज्यादा तब पास हो जाए। अच्छा। तब लेकिन तब बढ़िया, तब बढ़िया ढंग से रन मरल को बहुत सुंदर सुंदर रन मरल को 15 सुंदर गो। सुंदर कौची, लड़की के बैटिंग करते हथिन का कि सुंदर सुंदर बॉलिंग के बैटिंग करता थे? अरे त काला हुआ है ना रे कि एगो बढ़िया स्ट्रोक मारा है, बढ़िया शॉट मारा है, तो सुंदर शॉट मारल के तो ओकरा ज्यादा नंबर मिल गेलो होत। सुंदर लगा जैसे कि ऐसा रेखा पार लाई है ना। त कुछ नियम होती ना रे, कौन नियम से जीत गेली इंग्लैंड रे? अब जीत के काज नहीं खुश हो गेल होते एम्पायर उम्पायर। तो हो ई एगो नियम है सुपर ओवर के। कौची है? कि जे ज्यादा बाउंड्री मारते उ जीत जाए, तो हो सका है कि 15 रन मारल को ठुक ठुक करके इंग्लैंड मारल को छक्का चौका से। हो सकले, यहू से हो सकले, कुछ हो सकले। लेकिन एकरा में एहू एगो दिक्कत है। कौची? कि जे विकेटवा के ज्यादा लेलकै, इहू तो देखना चाहिए ना। ई नियम है तो खाली रनवे के तो देखबू, अब बॉलर के कोई अहमियत ना है। देखा तो ऐसा विकेटवा ज्यादा लेलकै रे, न्यूजीलैंड ज्यादा विकेट गिरेलकै ले सुपर ओवर में इंग्लैंड के। तो अभी सुतल हला मिर्गी धर ले। सपना आ रहल, सपना में देख रहलियै लाइव टेलीकास्ट चल रहले हल। ओ बचली कैसे जिंदा रे? तोरा में देजाबू आइलो है का? हाँ, उ देजाबू होते रहे हमरा। आए? तोरा का लगा? तू बैक टू the future से लू है? बैक टू the future बोलही, फ्रंट टू the future बोलही, सब अंतर जामी नहीं रे। देखी तोरा एगो और बात कहलियो हल। कौची? कि कर्म के फल मिलते बेटा, कर्म प्रधान हरि विश्व करी राखा, जे जैसे कर ही तस फल चाखा। तो देखी इंडिया के पहले उसे होलै। हाँ। गुप्टिलवा के निकल धोनिया के। हाँ। तो गुप्टिलवा के उसी हो गेलै। ना, हम ई बात एग्री ना है तोरा, पूछा काहे? काहे? गुप्टिलवा के उसी ना रन आउट होलै। ई ओइसे ना देवल जते, पूछा काहे? न्यूजीलैंड बड़ी फट लगल खेले समझना। उ हम ना कही थे, कर्म के बात खाली कही थे। फट तो लगेबे केल क्या नहीं, अब फट इतना इतना लगेल के कि न्यूजीलैंडे जीता है हमार नजर में। हाँ, हमार नजर में विश्व विजेता न्यूजीलैंड। तो तोर नजर तो बंद हलो, तोरा तो फिट मार रहलो। अरे त मन के आंख से देख रे बाबा, मन के भी आंख होबा है न रे। मन के आंख से देखो। ता भगवान का कहलथिन है कि इन चक्षुओं से मुझे देखोगे तो मैं नहीं नजर आऊंगा अर्जुन। वाह। मुझे देखने के लिए आंख बंद करके मन। वाह भाताश्री वाह। हाँ। लेकिन एक बात बताइए, घरे से आप कखनी आए हैं जा? घरे से टेलीपोर्ट हो गई ना रे। घरे घरे मैचवा देखते देखते फीट मार दलकै, फीट मार दलकी जे वहां से सीधा बम्बई पे टेलीपोर्ट हो गई। कि बात तुम नहीं समझता है। तोरा फीट एक दिन मार पहले हम बैठे ध्यान में। हाँ। ध्यान में गए तो शरीर तो वहीं था, आत्मा निकला हमारा, आत्मा शरीर हमको वहीं हाँ, था। शरीर वहीं था, आत्मा पहुंचा इंग्लैंड। उस हमको बात बकैती नहीं पहले। अरे सुनो पहले, समझे? देखो बकैती का बात नहीं है, गूढ़ रहस्य है, तुमको खाली बता रहे हैं, सबके थोड़ी बताएंगे। तुमको बता रहे हैं तो तुम नहीं समझेगा तो क्या समझेगा हमको बात? नहीं हम तो समझेंगे, हम समझेगा ना। बताइए तो हम बैठे ध्यान में प्राणायाम में बैठल रहे, ठीक है? हाँ प्राणायाम में बैठे। कैसे बैठे? थोड़ा बैठ एकदम ये गोड़े पे वैसे चढ़ा लिए एकदम ऐसे, ऐसे किए, पूरा चक्र जागृत हुआ, एकदम निकला शरीर से छोड़ के आत्मा हमको। अच्छा गेलियो इंग्लैंड, वहाँ गेलियो तो कहलियो कि सुन, इंग्लैंड के कप्तानवा न्यूजीलैंड के दोनों के कप्तानवा के कि देख वर्ल्ड कप के अंतिम मैच हो, हमनी के वीडियो धमाकेदार होना चाहिए। ऐसा रुका एक मिनट, तू इंग्लैंड कैसे चल गला? आत्मावा गेलै रे, शरीर जाते रहलै। बस बुढ़बा प्राणायाम में ध्यान में शक्ति होवा है शरीर छोड़ के निकले के। तब तू शक्तिमान के शक्ति पुंज लेके गेल हनु? शक्ति पुंज के कौन जरूरी है? चाहे शक्ति पुंज पर से आत्मा निकला है देहवा में से। बुढ़बा के कुछ न जाना है तू, प्राणायाम में शरीर से आत्मा निकाले के शक्ति होवा है, और शक्ति पुंज के जरूरी ना होवा है गधा। तो सुन पूरा बात, बीच में अबरे टोकले त चश्मा फोड़ देबो, ए तबा को चश्मा लगा के बैठल 400 चश्मा है, 400 के त लगावे दे हमरा। सुन अब ध्यान से। हां बोला। मैचिंग चश्मा से कहबो ना कि तो ध्यानवा भटक जाओ। मैचिंग करते हो? बोला मैचिंग तो करबे कर, आदमी है मैचिंग वाला। हम चला गलिए कहली कि देखो बेटा, हां तुम जिंदगी में कहीं वर्ल्ड कप जीता नहीं, हां और तू 3 बार लगातार से पहुंच रहा है, तू एक बार नहीं जीता है। अच्छा तो अबरी कुछ ऐसा धमाकेदार करो कि हमनी के अंतिम वीडियो हो जाए और धमाकेदार हो जाए। ऐसा खेलो, ऐसा खेलो कि जे देखो कर फाटिए जाए, आ सही में फाड़ के रख देल के। फटल तो सब कर रहा है ना, मतलब एथी मतलब कला करेजा फाड़े के बात करी थी। अच्छा। गधा करेजा फाड़े के बात करी थी तोरा करेजा कहली तोरा मार घाट रहलो है, तू गड़बड़ा रहले हैं धीरे धीरे। हाँ तो सुन, तो वही में ऐसा खेला, ऐसा खेल दिखा दिया, ऐसा खेल दिखा दिया कि अगर ये जगह इंडिया होता, अच्छा तो मार हो जाता, पक्का मार हो जाता, माथा फूट जाता। नहीं मार होता। अरे हो जाता, धोनी है पेशेंस है, पेशेंस उसेंस धोनी के कैसे सुना है जाए अभी घड़ी सुनते हैं धोनी के जितना जे बैठल हथिन ऑडियंस में सब कूद के आ जेथिन, हमहू मरली 15 रन, तू मरली 15 रन, कैसे जीत गेली रे, कैसे जीत गेली, ला बड़का पाहरा दे आ ना तो कोहिनूर हमर वापस दे। तो इतना पगला पगला सब रहथिन है ना। हां अरे पागल दिमाग पगला जाए मर दे। ए भैया सुन ना, तू तू रह, इतना गर्मी का तोरा लग रहलो, बड़ी गर्मी लगते हो। अच्छा सुन ना पहले बतिया सुन। बोला। अब देखो वर्ल्ड कप ले लेते हमनी, कहता कि वर्ल्ड कप दो तो कहते का न दो जो कौची कर ले मैं, न दो जो कौची कर ले मैं, 15 रन हम मरा ली रे, 15 रन हम मरा ली रे। हां फिर खेला, फिर खेला, फिर से कर, फिर से खेल हैं है कि ना। शेयर कर दिया है, कर दिया, कर दिया शेयर कर दिया, कर पंखा चालू कर क्या भैया, ठीक है।